Welcome to another vlog. अउ मैं हूँ सुमित। अउ अभी के रीजन कुछ ऐसे है कि ब्लॉग ला चालू कर दे रहा हूँ मैं। अउ काला दिखाऊँ, कुछ समझ नहीं आते। अउ ब्लॉग ला मैं चालू कर दे रहा हूँ। मोर पाछू में दिखत हे, टीवी दिखत हे, घड़ी दिखत हे। अउ अभी टाइम कतना होत, मैं घड़ी चालू करके दिखात हूँ, काबर कि मोबाइल में ऐसे करके देखूँ ना, तो तुमन ला नहीं दिखे। एमे ना उल्टा दिखत हे ना, ओमे ना 3 अउ कुछ लग, मोला भी उल्टा दिखिस, काबर मैं फोन में देखे हूँ, सीधा घड़ी नहीं देखे हूँ। 3 बज के लगभग 40 मिनट हो गए। हाँ, 3:45 हो गए मैं, अउ घड़ी 5 मिनट के पाछे। अउ ए समय मैं ब्लॉग ला चालू करत हो, अउ मोर पाछे देख सकत हो, अउ का हे तुमला दिखाए के लायक। हाँ, गिफ्ट जेन वो मिले ना, वो कोन ला मिले, मैं आप मन ला अभी बतात हो। Medal, medal. तो सबसे पहले एकर से दर्शन करो। अंदर के चीज कुछ ऐसे, तो ये हरे पहला छोटे वाले मेडल, जेला मोर बुआ ला मिले, एला भी मिले हे, अउ एला भी मिले, एला भी मिले। अब ये हाथी, अब मन तो हाथी देखे हो कभू, नरियर भूज के ना ओकर हाथी बना दे हे एती। अउ बाकी अउ काला दिखाऊँ, समझ नहीं आते। ब्लॉग ला चालू कर डरे हूँ, अब कहीं न कहीं दिखाए लगी भाई तुमन ला, अब कैसे करबो। ए साइड अभी कूलर रखा भी ठंडा, तो चालू तो नहीं करे, इसे करके ना बाहर में रख दे। अउ मोर चार्जिंग ले देख, 22 वाट के चार्जिंग है, 22 वाट, 22.5। अउ अभी ना घर में ना मतलब कोई नहीं है, मैं, दादी अउ मोर भाई हन, अउ बाकी जन अभी स्कूल गे हे। मोर भाई मतलब मोर चाचा के बेटा, अउ अभी स्कूल ला नहीं आए हे, ओकर वजह से ना ज़्यादा कंझट नहीं होते। स्कूल ला आही तहन फिर कंझट चालू हो जाथे। राजा तो आथे अउ फ्री फायर चालू कर लेथे। अगर आप मन भी फ्री फायर खेलत हो ना, तो you ID comment कर दू। एक आध दू 10-20 व्यूज आथे, का गेम खेलत हो, भेज दू, साथ में खेलबो मस्त। ओका महू खेलत हो, लेकिन अतेक ज़्यादा नहीं खेलो। अब ए डाहन तो पूरा सुनसान हो गए। का है, घर में ज़्यादा झन आदमी रहिबे ना, त अच्छा लगथे। वो हमर घर है ना, बहुत बड़े हे, ऐसे दिखाऊँ ना मैं, हाँ, त 1 घंटा लग जही। 1 घंटा नहीं लगे, यानी कि आधा घंटा में लग जही, काबर कि एक आध ठा रूम वूम ला दिखाऊँ मैं, हाँ, अब बाहर से चालू करूँ त। अउ का दिखाऊँ, का दिखाऊँ, अउ दिखात में, हाँ। ए एनल देख, कितना मस्त है। एला कहाँ से लाए पता है? गोवा से। गोवा या उड़ीसा से लाए ओला। अउ तुहर मन घर भी होही, त कहाँ ला ओला कमेंट करके बताओ। अउ कौन कौन गांव से मोर वीडियो देखथो भाई, कमेंट वमेंट करे करो, लाइक वाइक करे करो। अउ बाकी ए साइड भी जगह है, पाछे से आए के अउ सामने से भी आए के जगह है हमर। अउ ए डाहन ला अंजोर आथे, तेकर वजह से ना वीडियो अच्छा दिखत होही। अउ बाकी तो अउ का बताओ, समझ नहीं आत। हाँ, ए डाहन छत है, सीढ़ी देख ठाड़ है पूरा। अभी वाले ना ब्लॉग में ना पता है मैं सामने कैमरा से रिकॉर्ड करत हूँ, बाकी मैं पाछे कैमरा से करथों, लेकिन ये वाले ना अब फेस ला तो ए डाहन के कर लूँ, लेकिन बार बार एडिट करे लगथे, इसे करके ना मैं ए डाहन ला रिकॉर्डिंग करत हूँ। अरे ना जेन पाछे के मैं दिखात हूँ ना इसे करके, तेन अच्छा नहीं दिखत होही। तो देसी जुगाड़ में ही लगा रहा हूँ, काबर डाहन पानी वानी गिरथे इसे करके। बाकी ते डाहन पूरा अंधेला हो गया, देख ना यार। हमर पुराना घर है, लगभग 30 साल पुराना होही घर। जब मैं पैदा हो रहे हूँ ना, ओकर से अउ पुराना तो सोच सकथव। अउ अभी मोर एज ना, मतलब 17 साल है, पूरा करेक्ट 17 साल। अउ दिसंबर आही ना, तो 18 साल चालू हो जी। तो ये वाला ब्लॉग में मैं यही में एंड करत हूँ। और नेक्स्ट ब्लॉग के लिए चैनल लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दू, अउ ताकि मोर साथ जुड़े रहो, अउ आगे आगे मैं हर चीज़ ला अपन पूरा बताहूँ। तो तो मिलथन नेक्स्ट व्लॉग में भाई।